नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। कल 26 जनवरी ही, मते सारे स्कूलें च प्रोग्राम होए। ग्राएं, पिंडें च, शैह्रें च, हर जगह लोकें 77वां गणतंत्र दिवस जेह्ड़ा धूमधाम कन्नै मनाया। मते सारे स्कूलें दे वीडियो आए दे, असें कल बी दस्से न, अज्ज बी साढ़े कोल आए दे न। अज्ज बी दस्सने आं थोह्ड़ी थोह्ड़ी झलकियां स्कूलें च जित्थै जित्थै एह् प्रोग्राम होए न। गौरमेंट मिडल स्कूल ऐ मुट्ठी मैह्रा, इत्थै बी इक प्रोग्राम होआ, ज्यौड़ियां जोन च आंदा। ओह्दे च इक होर स्कूल ऐ, उत्थै बी प्रोग्राम होआ ऐ मन्ना चक्क ज्यौड़ियां च। और उत्थूं दे टीचरें एह् आखेआ कि सरकारी स्कूलें च बच्चें गी पढ़ाना चाहिदा। इन्ने इन्ने अच्छे प्रोग्राम होए न, लेकिन स्कूलें कोला लोक दूर होंदे जा दे न, प्राइवेट स्कूलें आह्ली बक्खी दौड़ा दे न, सरकारी स्कूलें च बच्चे घट्ट जा दे न। ते सरकार बी चाहिदा पैह्लें सरकारी स्कूलें दा इंफ्रास्ट्रक्चर बढ़ान, टाट, कुर्सियां, स्कूलें दी बिल्डिंगां स्हेई रक्खन, ग्राउंडां स्हेई रक्खन, ते बच्चे अपने आप आई जंदे न। लेकिन इस बक्खी, दोनें बक्खियें दा ओह् चाहिदा, लोक बी करन कोशिश ते सरकार बी करै। ओह्दे बाद च गौरमेंट हाई स्कूल पंग्यारी, गौरमेंट हाई स्कूल कमालियां, government high school Gopala, government high school सारियां, इत्थूं दे बी बच्चें जेह्ड़ा ऐ एह् प्रोग्राम पंग्यारी स्कूल च होआ। इत्थै बी मते सारे लोक किट्ठे होए और गणतंत्र दिवस गी धूमधाम कन्नै मनाया। जट्टी नगरोटा दे बिच इत्थै त्रै चार स्कूल जेह्ड़े हे ओह् चैलेंजर ग्रुप दी बक्खी दा, चैलेंजर हैल्प ग्रुप ऐ, इ'नें किट्ठे कीते कोई 400 करीब बच्चा, जेह्दे च हेमल पब्लिक स्कूल ऐ, नवीन पब्लिक स्कूल ऐ, ओह्दे बाद च साई पब्लिक स्कूल ऐ, ते बाकी होर बच्चे, मते सारे लोकें गी किट्ठे करियै ते बच्चें गी कम से कम उत्थें दा रिफ्रैशमेंट बी और अच्छा इक प्रोग्राम उत्थें जेह्ड़ा चैलेंजर ग्रुप ने कीता, जेह्दे च मते सारे स्कूल जेह्ड़े हे जट्टी दे बिच अग्गूं पिच्छें दे, ओह् सारे किट्ठे होए। और ओह्दे बाद च होर बी केइयें स्कूलें दे वीडियो जेह्ड़े आए दे न, असें एह्दे च पाए दे न, तुस दिक्खी सकदे ओ। एह् प्रोग्राम बड़े धूमधाम कन्नै मनाया गेआ। इक वीडियो होर आए दा साढ़े कोल, एह्दे च अखनूर गी जिला बनाने दी मांग कीती गेई ऐ। एह्दे आस्तै बनाया गेआ अखनूर डिस्ट्रिक्ट डिमांड एसोसिएशन अड्डा। एह् ग्रुप ने अज्ज प्रैस कांफ्रेंस कीती। उ'नें आखेआ कि क्षेत्रफल ते जनसंख्या दे स्हाब कन्नै मते सारे लोकें गी दूर दराज पेई जंदा जम्मू जाना। अगर अखनूर गी जिला बनाई दिंदे न, इत्थै डीसी आफिस बनदा ऐ, ते मते सारे लोकें गी इत्थै गै कम्म होई जंदे, जम्मू आने दी जरूरत निं पौंदी। इक अच्छा स्टैप एह् बी चुक्केआ गेआ, इक पैह्ल कीती गेई ऐ एसोसिएशन दी होर दा। जो अखनूर डिस्ट्रिक्ट बनाने की जेन्युइन पब्लिक डिमांड को उठाने के लिए बनाई गई है। ये डिमांड किसी पार्टी या व्यक्तिगत की नहीं है, ये अखनूर की आवाज़ है और हम इस इशू को पीसफुल और लॉफुल तरीके से एडमिनिस्ट्रेटिव के सामने रखना चाहते हैं। कि अखनूर डिस्ट्रिक्ट डिमांड एसोसिएशन हमारी ऑर्गेनाइजेशन जो है अड्डा, वो काम करेगी अखनूर को डिस्ट्रिक्ट बनाने के लिए। तो जैसा कि मैं बता दूं कि अखनूर एक बॉर्डर एरिया है, पॉपुलेशन बहुत ज़्यादा है और एरिया जो है वो जियोग्राफिकली जाए तो बहुत ज़्यादा एरिया है। तो उसका मतलब कहीं ना कहीं नुकसान भी हम लोगों को होता है। डिस्ट्रिक्ट ना होने की वजह से लोगों को हायर ऑफिसर्स, मतलब जाना, ऑफिसर के पास अप्रोच करनी हो तो बड़ी मुश्किल होती है। डिस्ट्रिक्ट बनाना अब आज के टाइम पे सबकी डिमांड हो गई है, क्योंकि पॉपुलेशन के कारण यहाँ पे काफ़ी चीज़ों की दिक्कत आना शुरू हो गई है। हम सभी ने एक एसोसिएशन बनाई है अड्डा, जिसका नाम है अखनूर डिस्ट्रिक्ट डिमांड एसोसिएशन। आज गणतंत्र दिवस के अवसर पर हमने ये इसका एक किस्म से आज हमने स्थापना की है। मैं आप सबको ये भी बताना चाहता हूँ, हम मीडिया के थ्रू ये बताना चाहते हैं कि अड्डा ने पिछले 6 महीनों से सीरियस रिसर्च और होमवर्क किया है। Population, distance from existing districts, administrative workload, border sensitivity और डेवलपमेंट इंडिकेटर्स, सब टेक्निकल पैरामीटर्स हमने स्टडी किए हैं। इस रिसर्च के बाद हम इस कंक्लूजन पर आए हैं कि अखनूर डिस्ट्रिक्ट बनने के लिए टेक्निकली भी फिट है और ग्राउंड रियलिटी में भी अर्जेंटली रिक्वायर्ड है। ही गुजारिश है, इतनी ही अपील है पूरी कमेटी की तरफ से कि आप सभी इस पे गौर फरमाएं। जैसे कि इन्होंने पहले भी बता दिया, ये हर एक आम नागरिक की डिमांड है कि अखनूर को डिस्ट्रिक्ट डिमांड पर रखा जाए, अखनूर को डिस्ट्रिक्ट घोषित किया जाए। ओह्दे बाद च चलने अस, इक वीडियो असें चलाया हा, एह् सानू कैप्टन रामपाल होरें भेजे दा हा, लेकिन ओह्दे पर उत्थूं दे जेह्ड़े एक्स सरपंच न, जेह्ड़ी चक्क नजीर पंचायत ऐ आनंदपुर दे, विजय चौधरी, ओह्दे बाद ज्योति होर जेह्ड़े बहादुरपुर पंचायत दे सरपंच न, इ'नें सानू मुद्दा भेजे दा लिखियै कि जेह्ड़ा तुसें वीडियो चलाया हा, ओह् रामगढ़ च नहीं पौंदा, ओह् बिश्नाह विधान सभा च पौंदा। और एह् बहादुरपुर पंचायत ऐ, ओह्दे अंदर आंदा, जित्थै रोड जेह्ड़ा पूरा उत्थै नैह्र बनी दी ऐ। और जेह्ड़े ज्योति सरपंच ने बहादुरपुर दे, उ'नें आखेआ कि असें इस मसले गी चुक्केआ हा, कम्म बी शुरू कराया हा रोड दा, लेकिन केह् ऐ कि रोड दे दौनें बक्खी जिन्ने चिर पैराफिट नेईं बनग, तब तक पानी उत्थै औंदे रौह्ना। ते इन्ना बजट बड़ा घट्ट होंदा कैपेक्स दे बिच। ते एमएलए डाक्टर राजीव भगत अगर चाह्न ते एह् रोड जेह्ड़ा क्लीयर होई सकदा, जेह्ड़ी नैह्र बनी दी ऐ रोड दी, एह् ठीक होई सकदी ऐ। ते डाक्टर राजीव भगत होरें गी अस एह् वीडियो फारवर्ड करगे ताकि ओह् इस बक्खी दिक्खन। एह् जेह्ड़ा पैह्लें असें वीडियो चलाया ते असें गलती कन्नै एह् रामगढ़ विधान सभा बोली ही ते एमएलए डाक्टर मनेयाल बोले हे, उं'दा एरिया निं ऐ, डाक्टर राजीव भगत बिश्नाह आह्लें दा ऐ। और पंचायत पौंदी ऐ बहादुरपुर, उत्थूं दे जेह्ड़े सरपंच न ओह् ज्योति होर न, ते जेह्ड़े एक्स सरपंच न आनंदपुर दे विजय चौधरी होर न, उ'नें आखेआ कि एह् बिश्नाह च आंदा ऐ। इसी चीज गी दोबारा डाक्टर राजीव भगत हुंदे नै डिस्कस कीता जा ताकि ओह् अपने कैपेक्स बजट च एह्दा मसला रखान। एह् जेह्ड़ी रोड ऐ जां गली ऐ, और एह् इ'यां लग्गा दा ऐ कि कोई नैह्र ऐ, जेह्दे बिच लंघना ते कुतै दूर, बहुत ही मुश्कल ऐ इत्थै मोटरसाइकल और साइकल लेइयै। मिगी ते नैह्र गै लग्गा दी ऐ। एह् जेह्ड़ी तुस नैह्र दिक्खा दे ओ, एह् पिंड नंदपुर, तसील बिश्नाह बिच ऐ। और एह् कोई नैह्र निं ऐ वाकई, एह् ऐ पिंडा दी गली ऐ, मेन गली ऐ, जेह्दे बिच्चों बहुत ही मुश्कल ऐ लंघना। कंसर्निंग एमएलए बिश्नाह इस गली दा थोह्ड़ा ध्यान देन। आखदे न कि मुल्खा दा विकास पिंडें दी तरक्की कन्नै गै सरबंधत ऐ, ते जे इ'यै लेहा पिंडें दे हाल रौह्न ते फिर देश कि'यां तरक्की करै? तो अस एमएलए कन्नै एह् गुजारिश करने आं, बड़े बारी इस रोड दे बारे असें थुआढ़े कन्नै गुजारिश कीती ऐ, हून साढ़ी तरफ बी ध्यान देओ। ओह्दे बाद च अग्गें चलने आं, इक साढ़े कोल वीडियो आए दा ढोक वजीरां दा, एह् अखनूर च पौंदा। एह् रजिंदर कुमार होर ने, विक्की होर ने, पवन कुमार, सुरेंद्र कुमार, मोहन लाल, सुरेश कुमार, डिंपल सिंह, बलविंदर थापन, बांटी बर्मन, जगमोहन शर्मा, सुनील कुमार ते चुन्नी लाल। इ'नें इक वीडियो भेजे दा ऐ कि एमएलए मोहन लाल होर थोह्ड़ा ध्यान देन कि एह् नमां खूह इलाका पौंदा, वार्ड नंबर 4, ते एह् जेह्ड़े 14 साल पुरानी मांग ऐ कि इस रोड गी पूरा अच्छा तरीके कन्नै ब्लैक टाप करियै बनाया जा। जिसलै एमएलए श्याम लाल शर्मा होंदे हे, उस टाइम पर एह् रोड बनेआ हा। ते ओह्दे बाद च हून मोहन लाल होर, ओह् बी बीजेपी दे न, उं'दे अपील कीती दी ऐ कि मोहन लाल जी इस ध्यान गी देन, इस बक्खी ध्यान देन, इस रोड पर अच्छी ब्लैक टापिंग 1 किलोमीटर कराई हून, ताकि लोकें दा आने जाने दा रस्ता ठीक होई जा। सर, इद्धरें पानी आंदा ऐ, एह् कच्चे नाले रुढ़ी जंदे। एह् दिक्खो सर, जेह्ड़ी पाइप पाई दी ऐ, एह् डिपार्टमेंट दी पाइप, एह्दी कंडीशन दिक्खो किस स्हाब दी ऐ। एह् लोकें दे घर न, एह् स्हाब कन्नै। एह् दिक्खो, एह् जेसीबी आई, एह् नाला बंद करियै चली गेई। एह् पाइप पाई दी ऐ, एह्दी एह् कंडीशन ऐ। ते एह् लोकें दे घर लिंक दित्ते दे। एह् नाला, पानी आंदा इद्धर, इस साइड बी पानी, इस साइड बी पानी, ते रोड इस स्हाब दी बनाई दी ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो सानू रिंकू कुमार होरें भेजे दा, एह् ऐ जोगमा तू नीली नाला मल्ला सुंदरबनी आह्ला रोड ऐ। एह् बड़ा बुरा कच्चा रोड ऐ, बहुत बुरी हालत ऐ। हालांकि मेन रोड कन्नै कनैक्ट नहीं होए दा अजें तक्कर, रोड दा कम्म बी लग्गेआ, बना दा बी ऐ। लोक आखा दे न कि इसी मेन रोड कन्नै कनैक्ट कीता जा, ताकि इत्थूं दे लोकें गी बी इक साधन मिली जा मेन रोड पर कनैक्ट करने दा। एह् जेह्ड़ा पौंदा, एह् ऐ रोड जोगमा टू नीली नाला मल्ला सुंदरबनी, मतलब कि खौड़ विधान सभा ते दूई बक्खी सुंदरबनी विधान सभा, सुंदरबनी नौशैह्रा जेह्ड़ा ओह् पौंदा इलाका, उत्थूं धोड़ी एह् पूरा कनैक्ट करदा बिच्चा। ते कम से कम बी कोई 100 दे करीब ग्रां जेह्ड़े इस रोड दे कन्नै अफैक्टेड न। अगर एह् रोड पूरा लिंक रोड कन्नै जोड़ दिंदे न बनाइयै, ते लोकें गी काफी ज्यादा फायदा होई सकदा। और लोकें अपील कीती दी एमपी जुगल शर्मा अग्गें और सतीश शर्मा जेह्ड़े उत्थूं दे लोकल एमएलए न, इसलै मंत्री न, ताकि ओह् इस बक्खी ध्यान देन। जेह्ड़ा एह् रोड ऐ, इस रोड गी मेन रोड कन्नै कनैक्ट कीता जा, रोड गी प्रापर तरीके कन्नै बनाइयै, ताकि लोकें गी कोई असुविधा नेईं होऐ। ओह्दे बाद च इक साढ़े कोल फोटो आए दा, कन्नै वीडियो बी आया। आल इंडिया बैंक जेह्ड़ी अफसर एसोसिएशन ऐ, इं'दी बक्खी दा अज्ज जम्मू च इक प्रोटेस्ट कीता गेआ, 5 डे वीक, कि जि'यां बाकी गौरमेंट सरकारी ऑफिसें 5 दिन दा सप्ताह ऐ, साढ़ा बी इत्थै कीता जा, शनि ऐतवार दी छुट्टी होई जा। इसीलिए आज पूरे भारत अपना विरोध दर्ज कर रहे हैं सड़कों पर आकर। तो मैं आप सबसे अनुरोध करूंगा कि आज जब नारेबाजी हो, जब हम अपना विरोध दर्ज केंद्र सरकार से हमारी मांग थी 5 दिवसीय कार्य सप्ताह, उसको अंतिम मंजूरी न दिए जाने के कारण आज 8 लाख बैंक कर्मचारी और अधिकारी पूरे भारत देश में अपना विरोध दर्ज कर रहे हैं। और आज अक्रॉस the country सारे बैंक, सारी ब्रांचेस बंद हैं, सारे बैंकर्स अपना रोष दर्ज कर रहे हैं। क्या डिमांडें हैं? हमारी डिमांड है सर, 5 दिवसीय कार्य सप्ताह, जो कि बहुत ही एक वाजिब और बहुत ही महत्वपूर्ण मांग है, क्योंकि हमारे जो इस पे समझौता हो चुका है ऑलरेडी बैंक यूनियंस और आईबीए का, और सरकार द्वारा अंतिम मंजूरी दी जानी थी और उसके लिए सरकार ने हमें 9 महीने पहले आश्वासन भी दिया, बट वो अंतिम मंजूरी अभी तक नहीं दी गई, इसीलिए सारे बैंक कर्मचारी और अधिकारी सड़कों पर आकर अपना विरोध दर्ज कर रहे हैं। ते साथियो, एह् साढ़े कोल आए दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े अज्ज असें तुं'दे अग्गें रक्खे न। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने।